त संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हवो कि रायपुर के एनआईटी चौपाटी तोरे के बाद में लगातार विरोध चलत हवे। जी हाँ, एक तरफ व्यापारी मन नाराज चलत हवे, तो वहीं दूसरे तरफ युवा मन तको नाराज चलत हवे। संगवारी हो, आप मन ल बता देन कि रायपुर पश्चिम के वर्तमान विधायक राजेश मूणत ल लेके लगातार विरोध करे जात हवे। अउ जतना भी अनुपम गार्डन के रोड म ऐसे पोस्टर लगाए गे रिहिस हवे, पीछे में देख सकथो संगवारी हो कि ऐसे पोस्टर मन लगाए गे रिहिस हवे ना, वो पोस्टर के ऊपर में यूथ कांग्रेस के लोगन मन ह आके कालिख पोते हवे अउ लगातार विरोध दर्ज करत हवे। अउ जैसे ही नगर निगम उड़नदस्ता के टीम ल ये जानकारी लगिस हवे, तो तत्काल प्रभाव से यहाँ पर पहुंच के जतना भी पोस्टर म कालिख पोते गे रिहिस हवे, राजेश मूणत के मुंह म कालिख पोते गे रिहिस हवे, वो पूरा पोस्टर ल यहाँ से हेर के अपन संग म लेगे संगवारी हो। अउ जेन पोस्टर म कालिख नहीं पोते हवे, वो पोस्टर ल जैसे लगे रिहिस हवे, वैसे ही लगे यहाँ पर छोड़ दिए गए हवे संगवारी हो। लगातार विरोध चलत हवे, काबर जो है लोगन मन के रोजगार छीने हवे, लोगन मन के रोजी रोटी ला छीने के काम करत हवे ये सरकार करके विरोध चलत हवे। ऐसे में देखे वाले बात ये होही संगवारी हो कि आगे अउ का कुछ लोगन मन ह एला लेके करथे। फिलहाल आप मन कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो कि पूरा मामला ला आप मन कैसे देखत हवो। का आपो मन ला लगथे कि रायपुर के एनआईटी जउन टूटे हवे, त ओखर ले लोगन मन ह बेरोजगार होए हवे, ओकर मन के रोजी रोटी छिना गे हवे? का सोचथो, कमेंट करके जरूर बताओ। वर्तमान सरकार के कार्यकाल ला भी आप मन कैसे ढंग से देखत हवो, का आप मन ला लगथे, कमेंट करके जरूर बताओ।